समोर बतायो, हमारो जुनो कवि, हमारो बराबरिया मानिक महाराज सुद्धा बापुरे चरित्र पर या बोलो। पण माई तो भजन वेनी केरे ते लोक। पण घरेवाळ बडी व्यवस्था कर मेले, से लोक आनंदेती बेठे छ, कोई कोई भजन सांभळे छ, कोई बगई बी खारे छ माई। हा, ध्यान रेनी जेन बगई आव छ। हा, वो जायवाळेन जाय, वो, हा? हा, दसेक वटा नी? हा, थोडंसं को, ज्यादा ही मत वटा। बस, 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 बस। हा, तो भगवाने सामू आपण प्रार्थना कराचा। भगवान सांभळच क न सांभळच भगवानेन मालम। पण कबीरदास को जब किडीर पगेम घुघरा वाजे जको आटा आवच कचो ना। गाळी माळी काई सांभळेनी कचू, आची वात सांभळच। आपण बी आतो आतो सांभळणो, भगवानेरो पतो लागेनी। थांबोनी मागी दर्शको। हा, मारो ध्यान तमार सामू चलो जाय, भजन दूसरी वडी चलो जाय। तो तमार लार लाग जाय तो तमेन सदरेज कोनी देऊ भजन। माया तो तम, तमार छाया छ, हम तमार माया छा। थोडंसं सांभळो। प्रभु तारी रचना भारी छ रे, कोण ढूंढ ढूंढ दुनिया हारी छ रे। ए हरी तारी रचना भारी छ रे, कोण ढूंढ ढूंढ दुनिया हारी छ रे। तारी महिमा भारी छ रे, कोण ढूंढ ढूंढ दुनिया हारी छ रे। हरी तारी महिमा भारी छ रे, कोण ढूंढ ढूंढ दुनिया हारी छ रे। लागेनी पत्तो वर। पण शेवटी साधू संत हवाला अनिल महाराज आपणेन को की श्वासे श्वासेर माई, संतेरे श्वासेम, आपणे श्वासेम कोनी। वा, वा। संतेरे श्वासेम 21,000 श्वास छ। हा। आपण बी चालू छ। अब साधू संतेरी वाते आपणेन काई घडेवाळी छ, पण कजो कोण करला? किदो वतरा काम, भजो वतरा नाम, दुसरो काई छे चा। हा वरी। अन तमार हमार पैदाशी तो देख रे। वा। उ घडेवाळो एकलो। एकलोच। पण अतरी भली मुंडी न मुंडी सदर लागे कोनी दिनो। कोनी लागे दिनो। अलग अलग सास्या, वरकन करवत छेनी, गिरमट छेनी, वाकस छेनी, किकरा छेनी। वा। अन तमार हमार बीजवाई काई छे? बुंदे कंती ते बनायो। लोई कंती, ईरिये कंती, धातु कंती, तमार हमार आवडी उत्पत्ति, धन्य मालक तार माया। हा, हा। बुंदे कंती ते बनायो, ओ बनायो नर नारी। हा, हा। ए पांच तत्व नौ खिड़की छे, 10वें मा बेटो हारी। आसो बनायो वाळो आचारी छे रे, धुड़ा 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 दरिया हरी। ए हरी हरी महिमा भारी छे रे, धुड़ा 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 दरिया हरी। रामराव बापूरो बाप भजन लखो। हा, रक्त वायु बिंदु बिना पेटेम गर्भ समायेनी। अन याडी बापेर पेट जलम लिदे तो घडी घडी शीश नवावोनी। याडी बापेन धोकणो कच भा। हा। हा। सामरगामेर सचार धोकच कच। धोकच। आतेर सचार तो आतर आचेच कच। आतेर मत कसो मागा जात। बापेन बळद चरायन कनाई मेलेनी कच। मेलेनी। वा। आतेरी बोडी तो आतरी आचीच कच। हा, वणी। नणद काई पामणी आवगी तो गळो पकड पकड रोवच कच। हा, दीदी घंटा छोडेनी बदी। भावे जो। हा। 15 दने मोटो आवे जो। पामणचारी खावे जो। गादी दुलाई सोवे जो। अन फेट्या कातळी साडी लेन जावे जो। हानू केती ऊ धर्मणी याडी छे। हा। ऊच बुधो याडी छे। ऊच सामकी याडी छे। कती कती अशी छे, नणद पामणी आवगी। हा। काळे पिळे डोळा करिये। भावे जो, आज आवगी जकोण आवगी, आजेती मत आवे जो। ए मनक्या। हा। छोडगो छे थोडे वेळ तो आपण। हावा। काई याडी बापेन धोकणो भा। आबेर लोक ये 20 साले माई कचर पैदा वेगे चको। बोडी वशीज वेगी न बेटाई वशीज वेगी। हा। सनेनी धोकेनी न कनाई धोकेनी। वो मर जाव जना वो फोटू कन भारी मुंडे पड़न धोक। हाव नी। अरे लारेती धोकन काई फायदो छ रे? जिंदे बाप को रोटी नहीं देवे, हो हो, मरे फिर पछतावे। अनाड़ी दुनिया भजन बिना कैसे तरियो। मार याडी 90 वर्षेर जयसिंग महाराजेर चरण र, माळकरणी बाई, मार तिन्ही बोडी, अब जरा गण बुडे वाळ, बेडका बेडका झाडा झटका लागत छे। हाव, हाव। एक हंगोळी करायनी हो। मन लागत तो माझी भिडी जाऊं। हाव। मन बकवा हंगोळी करायची, तू काटला काढीची, मारी धुईची, मार गुंगळा काढीची, अथा मनी रे माता काई करोची, अथा मनी याडी। हा, मारी बोडी कनाई जायनी। अन मारी याडी मरगी जना काई तातो पाणी वटान चली याडी। जीवत रे जना आई कोनी, मरगी जना। अन केरी को याडी, मको भाटात घालून तमारो सत्यानाश वे जा। जीवत रे जना एकी हंगोळी कराई कोनी, अन मुंडो फाडी फाडी, तमे रोयर वे तो ओरिजिनल रो नी। ओरिजिनल म्हणजे माथेप साडी रेयची आणि आतेन आसू रेयची आहे बा, वन कुजू असली बोडी छे बा। वा। ई तो घोळ छे बेटा। घोळ मत करो। कारण याडी बाप सरीको देव छेई। नभे नमतेर जीव बणायो, जळे बळतो जळ चारी। नभे नमतेर जीव बणायो, जळे बळतो जळ चारी। काई पैदा किदो भगवान। हा। डुम डुम, डुम डुम। हा, हा। वृक्ष लता वन पर्वत सुंदर। वा। सागर बणायो भारी। चारी ठाणे नी रचना सारी। वा। हरी तारी मैना भारी। नभे नमतेर जीव बणायो, जळे मरतो जळ चारी। वाह। देखो, वृक्ष लता वन पर्वत सुंदर सागर बणायो भारी। येरो थोडा अभ्यास करा आप। रचेवाळो कती चीज भा। मालकेर कना उपकार फेडिया। चांदा सूर्या दीप बणायो। सेन बजाओ। चांदा सूर्या दीप बणायो, ओन सेन बजाओ। ऋषि मुनी संत केरे ज्ञानेर दिवलो पाओ। ए भिया, माटी चलो रे। हो जाए। फेर ताणी कत नरदई आई, झाले बोला धुरा धुरा हरी हरी मैना हरी झाले बोला धुरा धुरा। कारण देवाच्या दारी उभा क्षणभरी ईश्वरेर चिंतन करणो, भगवानेर भजन करणो। शेगामेम देखो तुम लाईनेती धोकच लोक। धोकच। शिर्डीम लाईनेती। हाव। पंढरपुरेन लाईनेती। बालाजीन लाईनेती। नांदेडेन तो धाकेतीच करे सानू। हाव। अन हमारी एकच देव पोरान छे। म देखू छु रे। हा। काही काही लोक देवेन धोकच अन काही काही धोकळे ढेकळेन धोकन धाल जाव छे। म्हणजे हमें लाईन काही जगो कळेच नी। कोनी, कोनी। हा, काही काही तो खाळ्यात कन बकरा का, कतेती देव पावच नी रे। हा। अरे अतरा सभागीच काय रे? हा। लोक लाईनेम जावच, लाईन, लाईन। कधीती धोका। काही काही यार गामे काही। तारच घर काटना कछ। हा, हा, पण म्हणजे विरोध कोनी केरो म, युट्यूब में वात जारी छे। काहीतरी देवेरे दर्शन लेणो, गर्दी में जाणो, देवेरे मूर्ति स्पर्श करणो, देवेरे चरण स्पर्श करणो। हा। याडी बापेरे चरण स्पर्श करो, भारी वात छे, पण देवेर बी पगेन हात लगान आणो। आणो। ऋषी मूर्ति रो। हा। हा, पण काही काही लोक नारळ फोडच। 20 रुपया देरो, मटा देरो। हा, हा, 20 रुपया नारळ तो 64 होणा हलावच। देव वळखलस मार कोण लेरो साळो, वर लेरो कछु। वळख होती ती माझी। नारळ निकळो पीवर। हाव नी। आतरीक तो करकी फेकावच हो। नानकी। आदो टोपरो फेक्याणो। आवडी करकीन बाकी रो शेला। अन मारसे को काही कधी मांगेवाळा आवगो। हा। वर्षाम तो हरी गाराकी करिये। जसो 20,000 बुडा मेलू बेसाळो। काही दान सुरता हम। एवढी तो धर्म, अर्थ, काम, मोक्ष। संतेर अभ्यास काहीच धर्म, धर्म म्हणजे धर्म करणो, अर्थ म्हणजे पिसा, काम म्हणजे शरीर माईच, सहज मोक्ष मळ जावच रे। आणि ऊज नारळ काही खोटो निकळो, विचको, विचकाय होट करली। काही वेगळं शिक्या, देवेन पाव। म्हणजे अतरा रदाड देव खावच काही हो। आपणो भाव नावस। हावनी बकरा लेर वे तो पिसा देणो न देणो, कड पकड पकडन देखी। आणि हमारी बी आदत अशी वेगी जे बाई मनक्या, हांगणी लागे लुगे पिली पिला शेळी दिनी, ए रामचंग, सातनामेर टीको लगा दे रे सकरिया, बच जाय तो बच जाय। हांगणी लागू लुगो माल ववडी, 600 रुपया किलो रो एवडी। किमीती देव पाय। देव धोकेर तो छोड दो, वो घंटा काई जोर करे जको। जाव तू ई घंटा। चलो गो तो चलो गो, होटो आन कशीन खप करायची। होटो आवती वजा ना, त्यो बी कच, आला तरी घंट्या मारी, गेला तरी घंट्या मारी। काई चले गे रे तेती? हा, वा, वा। आज ये पाच बेटी, हा, और दी बेटा। दी बेटा। पत्नी बाई लेगी रे, मने माई आव पछतावे। साती भाईन मरनिया सो बापा। मने माई आव पछतावे। मने माई आव पछतावे। साती भाईन मरनिया सो बापा। मने माई आव पछतावे। हमारो दत्ता चव्हाण काई किदो? बेटी बेटो सारू झिझागो। बेटी बेटा सारू झिझागो। आचे वळणेन सेन लगागो। वळणेन लगागो रे खाते। बेटी बेटा मने माई आव पछतावे। भारी किदो पालन पोषण। कंटो किदो तो आई जबर हाथे में जाय को दिनो। मारी बेटी सुखे माई कुठाव। वो तो भरण मुडो न देख। आचे आचे सगासणे में नाक दिनो। भारी किदो पालन पोषण। हमार माणिक महाराज सुत बने भजन जोड़ो। आव ओर दन वेते तेरे। नीरा खायर बेसन, खायर बेसन। बोल तू मारो बोल जावे। भाई आव पछतावे। बेटा बेटा केन मन दुखागो। कुआ गेरो सेन सिकागो। याडी बाप म्हणजे काई चीज रच कच? तो गुन्हा करतो तो माफ। भेन भाई बेटा तार झुरा। थोडा दन जावा तो चुर। वेगो हमने ती कुणा सो पावे। आंगणे मा बेटो, बेटो, बेटो। आज 12 दन वेगे रे। घरेरो घणा लागरो जातो। समेळी महाराजीनी धावो। कटाळी साधु संतेर विषय परिया और कार्य वेरो छे। वा, वा। हवाला अनिल महाराज को, लोखंडेन जर सोनो लागो तो पारस वच। पण जंग खाय कुवे येनी। येनी। जंग खाय कुवो कनाई पारस सोनोज मळेनी वो। पण लोखंड बी आचो लागे छे नी। हा, कन साधु संत के पारसेती लोखंड सोनो मळ छे। पारसेती रे सोनो। ए पारसेती पण पारस, पारस केन कच? जेन वारस रेनी जकोणच पारस वच। हा। तीन चार बाल बचार बाप यो तू पारस वेनी रे बा। वेनी, वेनी। कतराई माळा घाल मेलो विय, अन काई चंदन लगारो विय, अन टीको लगारो विय। म माळकरी टीका करूनी म, पण वारस, महंत महाराज पारस मावळेरो। शिवाजी महाराज पारस वेनी। पारस कने निळी लगाव सके। आतो तो ब्या, तिरी किंकर ताकड कोनी करणो, माळा घालो, मत घालो, खाओ, मत खाओ, वरो काही विचार थेचा, तिरी टिंगल न करू करन कत साधू संत। हम हेटेर वावरा करू कराचा, हम माळे फळेर वावरा करानी। माळे पर चढेरो, उतरेरो, चढेरो, उतरेरो, जांगळा कुण चढाला वा। यदि आचे आचे वाहन चले जाणो। ई सुका सुका नन कैसे हो? कोण? ई माचर चल। जाओ तो थोडसेक दिन। एंदूर चालू, एंदूर चालू डोली आय वाला डोली। रामराव बापूर बाजेम तमारो नंबर छे। हा, आवच। हा, वा। सांप्रदायिक टीका सारू गरज छे। हा। हा, मदन महाराज छ मारो, बंडू महाराज छ मारो, श्रवणा महाराज छे, शिवा महाराज छे। शिवा महाराज छे। हा, बरेसे महाराज छे। महाराज कोई छे रे। हा, का? आदमी बनना मुश्किल है तो साथ कहाँ से होय? दूध में धोए कोयला तो उजला कैसा होय? कवेचे 17 पाणी धोए तरी खजावणीच बंद नहीं होय। काकरीन 6 महिना तम पाणीम घालिया, वो मारो अंगारच कम नहीं होय। हनु कबीर कोच, पानी में को कंकरिया, तन बुझे सो आग, संग से नहीं सुधरा तो धन्य तेरा भाग। कर सत्संगेर माई वाते मळच, हम बणेन चावच, पण गरज कशी वेगी भिया? हा। चाली काई बाई? जाऊं चुनी भिया, छेळी हानूच भंजी भिया हमारी, भेडिया मेडिया झल्ले। अशा प्रकारे ती भिया, ओर सारू जावच सत्संग। ए सत्यारो संग जीवनेत करी द्या। सत्यारो संग काय किदे? हा। नाव नबत नबत नब जावच। वा। ओर सारू जावच सत्संग। मने परेरो धरावच संग। अनिलेर म्हणा घाईती वजायची, मार म्हणा होणे वजायची। तू कतराई होण्या वजाय तरी मार जिबली वतरी चालच बेटा। मार माते बेटा छे जात रागाम फर्या जू बेटा। 125 खंडी दिल करी बदनाम, दुसरे जोडी प्रिया आवा थाकर नको तू। तरी मन कळेनी काई बेन। मार लार वजायती, म काई एकलोच पेट भरूनी, काई न काई तरी शीतळ बोना चढावू छू। ना हसाबेती काम करी छे। हाव, मार बापदादा केते ते बेटा, बळद लेर हुयो तो जाडो पातळो कोनी देखणू क। कुणसो देखणू? आंगांग खिचणू कोन। अन लारेर टांग, आंगेर टांगेर आंग चार आंगळ काई पडगी, वो बुमलासो बळद लियाणू क लागो। वैकी नाचो रच। अन जाडो चट बळद विये, अन आंगेर टांगेर वेद भर लार फेकरो विये, वो फुकट दिये तरी लाणू कोनी क लागो। काई लोक छोरी देखेर विये बेटा, बोडी। हा, काळरो, गोररो, कशीरो, जीज रंग छ क लागो। वा। बोडी कल देखेरो, छम, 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 काई चाया लाई विये, बगर हुंडार लियायरो। नी तो आते जेते मेलाळी ऊपर पावडर लगावाळी, पोमचा पोकर की नाही आती विये। हा। 3 लाख जे दिला मत क लागो। काई जुनी लोकरी वात छ भा। हा, अरुण। हा। अरे, याडी बापे सरीको मोटो देव छेचा, पण केना केनी। मै कुंवारो जरू रे, काई मारी याडी रे, हा। याडी, जिगला दे, बार, बाटी दे, याडी, यान बा, यान बा, तिसरो कोई छेचा नी देना। हा। यान बा, यान बा। कत्तोणी किदो, म सगाई वस्तोर किदो। बस। सगाई करी आयो। हा। चांदा मामा, चांदा मामा, चंद्रेम, डोकरी भरागी नंजरेम। नंजरेम। अब काई नवलेरी कू का बा? अब काई नवलेरी कू काय? सोबो शिवा तर करदा। हा। हा। देख माया कस जको। निरा छोरीन देखन जाय रे। आयो। एम याडी भुलागी न बापई भुलागो। भुलागे। हा, वावरेम को तो काई तुरीर फळीर वळीम दिकारी या भगवान। मनक्या फसो जको कुचू तमी। हा। मत कोनी, तमी फसे तो पण म पर नेऊ करू छू म। फुल दिसारे कोनी से फळी दिसारी। हा, आजी आती मिचडू म। हा। घर बाटी खालू। हा म्हणे। नींदे माईती उठो। हा। पत्रेम देखू तो वो माई थुतरी दिखाओ, या भगवान। मरण चलो गो हमार हरिदास महाराज डापुरारो। वा। वेंडो वेगो रे माया सेन घेर मेली। आखिरी नजर बंद कर मेली। कासरा लगान आवर मेली, तम छेई वशिडेर वच्छो। माया छोरी, हा। पण सगाई मगाई वेगी, वाया करलाय। वाया करे, वावरेम ध्यान छेई, याडीम ध्यान छेई, बापेम छेई, बळदेम छेई। वावरे माई आऊं तो बाईन देखू करू। वही घेतली मन देखू कर। हावनी। मग कुणे बीमारी घाल को बापू। वा। एक दन म वान देखरो, ऊ मन देखरी, म वान देखरो, ऊ मन देखरी। बाई दिकारी जसो श्रावण महिना पलाटी कसो दिकारी छे। हावनी। तीन वेळा खत घाल नाके तरी तीन गुंडाई छे चावर। तरी हार का। अजी चौथो नाके जोर कर छे। हा। म वान देखरो, ऊ मन देखरी, बाई दिकारी मोनोसिल फवारे जू। वसी घाई माई मार भेन तीन चार सचार मुंगळे पांगळे वगळा उतरे उतरे नूण फुटे फुटे कालर चाबे चुबे लेन पामणी आवगी। बाई मोनोसिल फवारा जू दिकारी तेरे, मार भेने देख लीधी न असो मुंडो कर लीधी जसो 150 चाट्या काट मेली वी। मको हवाला बाबर मस्तंग कोकडा का पकड़ लीधो साळो मको। हा, कोनी। ये धुवारी कना मारगी मको। नरकन देखो तो मार भेन दिखाई। अहो, असो घोळ छ काई मको। हा, 15 मिनिटात मार भेन होवी रे। हा। बाई काई बलाई नी रे। बलाई नी, बलाई। वो तेन छेळी दारी जेन भांड। हा। हार बना कामेरी पिले पिला लेन डगरी डगरी हिंडच कर। छेळी को। कचरा के दन बची वो सियानु केवाळी वो। उलंगवाडी बिटी डांग वे जाय नी। तरी मार भेन केरी, देख रे भिया, मन छेळी केरी छ। मै केरो तोन कोनी केरी बाई, छेळीनच केरी छ। ये छेळीन वात कळच काय रे, तोन का कळे नी? ये मन ढेर कळरो, ये तोनच केरी छ। पण तारो सामान काय थाळी कटोळी फोडालू काय घरेर माय? कल हमारे रिया चालेंज चव्हाण पोती 21 रुपया, विठ्ठल आडे तंटामुक्ती अध्यक्ष माणिक डाव, सौभाग्यवती कलाबाई विठ्ठल आडे, निरंजन विठ्ठल आडे, एवा शिक्षक अमरावती रवींद्र विठ्ठल आडे, महाराष्ट्र पोलीस वर्धा, दिनेश विठ्ठल आडे, इंजिनियर पुसद, कैलास मोहन राठोड, शिक्षक हिवणी, पंडित भगवान राठोड, नायक माणिक डाव। सात मनक्यार वाई 151 रुपया देणगी दिच। धन्यवाद छ, धन्यवाद छ। पारसेती उघडा सोनो, पारसेती उघडा सोनो बाळा। अरे साधू संत दादानी मनमाय लाल हो, मनमाय लाल। बार बार मनक्यारो जन्म मळेनी। वनस्पती घ, घ, घ। बेडाचा, पेरूचा, तांब्याचा, भोपळ्याचा, सगुणाचा। वनसंत वेगळे रामराव बापू आया लागू लोकुन उपदेश दिनो। लोकनाथ महाराज आयो, उपदेश दिनो। हा। जयसिंग महाराज आयो, सांप्रदाय धड़ो चलायो। रामचंद्र साहेब बापू, पिंडरा लोटो। वा, वा। धर्मी साहेब महाराज, पाणीन थोपो। थोपो, थोपो। मारो सेवा भाया, झडीन थोपो। हमेन लगबी सिगरेट खपेनी। पण हम काई अर्थ हमार माई। वो संतरी वचन ध्यान करा। चंदन ते वो घस गए, रहे लीम के खोर, असली साधु चले गए, अब रहे चपाती चोर। महाराष्ट्र माई रामराव बापूर वत्तोणी भजन आचे चालते ते, रामराव बापू चलो गो जना कचरो करना के रे। वा, वा। चार पाचच भजन, भजन बोल रे छे। हा। काई बाईन, काई भियान, काई बोलणो, अब काई किया, अब दशा लागी रे। एखादी बाल बचियार याडी बाप बचपणे मर जाव छे। हा। अन छचारू वनवास आव जो हमार देवे धर्मे माई वनवास लान छोड़ दिनी लोक। जे समाजेन इतिहास मालम छेनी, हा। उ समाज आंकणे जावो छेनी। वा, वा, वा। टीव्ही माई देखो तम आप भी, रामायण रेता, हनुमान रेता, पूरो चालीसा पाठ कर मेले मोठे मोठे लोक, देवेरो मंत्र लच। तम आपणे देवेन तरी मत भूलो भा। कमीत कमी ये बाईच कच, बाई देवकी सनाए, गोकुळ माता मारोचा। वा, वा। हा, गोकुळ। ये माई वसरो तो चलो गो। जू तमार हमार माई रमरो छ। हा, हा, हा। बाई देवकी सनारे गावडी चरारो छ। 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 हा। अन वो गावडीन फक्त सेवा भाया सदर लेगो। हा। वो गावडी रामराव महाराजेरी चरी। चरी। हमारी गावडी ढाटी ढाटी हिंडच। वा, वा, वा। हा, गाय चावरी बावरी, त्या गायीचे दुसऱ्याच्या घरी। हा। गायले नाही दावा, गाय फिरते साऱ्या गावा। तुका म्हणे गाय धरा, टाइम वेगो का? हा? वेगो, वेगो। हा, तम देख रे तो आंग पाच आरसा ना बा। हा, कारण ये विनोदे माईन वात, पाण्याड पान वेचणू लागेच। अव प्युअर पानही लेनी, बोदेही लेनी। दी बला देणू न एक आचो देणू। हा। जना लोक लेरे छ। हाव नी। देशेम भारी रोग लागगो छ। कुणसो रोग छ? एक माटीरो घोडो असो धासकच ऊ। एक जणे 50 किलोमीटर। वा। बेपारी रे ऊ। हाव नी। पाच गाम करियाव। करियाव। पेट मारा बाटली मनक्यावर। हाव नी। से धंदेवाळा एरसेच्या नास वेच्या। जवळ तरी लोक एकमेकांना। हाव नी, हाव नी। एर नास वेच्या। काही जणांना ओर घोड्यान चिकल गुन्हा वेगो। वेगो। 50 किलोमीटर चालेवाळो 5 किलोमीटर मा आवगो। आवगो। मनक्यान बीमारी होय तो पूछूच करत नी केनी बी। हाव नी, हाव नी। हा, हा। कवडाई वे तरी पूछे तू। येन वन पूछ। मा घोडा नाही चालून राहिला कलावा। पण हमारा मदन माळेश्वरी को काही कच, घोडा नाही चालून राहिला, ढोर दवाखान्यात नेना कलाव त्याने। हाव नी। हा, ढोर दवाखान्यात चालले गो। डॉक्टरांनी केला गो, पहिल्यानं 50 किलोमीटर चालत होता कला, आता 5 वर आला। बरोबर, थांब कला। वट्टायो आणि 20 पावर इंजेक्शन टोच नाखो। 20 पावर। हा, 20 पावर के बरिया घोडो हाते माईती छूटो। छूटो। आणि धावगो। हा। जो कोण माटी काही डॉक्टर लढरो। ओ डॉक्टर, असे कशी सुई देला? हा। मा घोडाच पळून गेला का लागो। मा घोडा धरून दे। दे। डॉक्टर केला, ही कवडी आपत नाही साळा। घोडा धरून दे। वा, वा। वट्टायो डॉक्टर 40 पावरे वो टांडरेन टोच नाखो। घोडो लार रे कोण टांडरो आंग चलो गो। घोडे रे आंग। जेर जेने पकडून लागेच। हाव नी। डॉक्टर हिशोब कररो। 100 रुपये बिल झाले। आता दोघंही पळून गेले। हाव। डॉक्टरेर 60 पावरे लेर पाळी आई छे। म्हणजे वंदुर आगे रेन जाऊ। जुआ साधू संते ऊ कतावगी छे। हा। खरे भजन्या ऊ कतावगी छे। वा। अग्नि रूप बणालो शरीर। ए तपा, तपा। पद खरो काळ विसर हमारो दत्ताराव ये जीवडेन तपान, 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 तपान। समाजे सारू, बेटी सारू, बेटा सारू। हा। से सारू तपा तपान चलो गो रे। चलो गो, चलो गो। आज हा। 12 दन वेगे, नाती पोता छोडन चलो गो रे बा। ई झुला डालो चले। बोडी बेटा छोडन चलो गो रे बा। हमारा बाधा लागो। कतराई लोक बेसिये, पण एक मूर्ती छेचा, मंडप ठारो लागच। वा, वा। शेवटी शेवर पाळी आवाच। हा, वा, वा। बारी लाडे। पाची बेटीन फोनेती बोलू कर। मोठे बेटान कर, बाईन बला, रक्षाबंधन बला, वायानाथरा बला। आज याडी रेगी चला रे, बाप चलो गो, रेगी याडी। सेवा करेन चान्स आजी। पण बाप बेटी कच, कुण लागे बाया बा मेरा करेवाळा। ए कुण लागे बा मेरा करेवाळा। बेटी रे माथे पर हाथ फेरेवाळो, हाथ फेरेवाळो। बेटी बेटा करत हळा हळा रे बा, झूला गावो। आज वर कार्य करेल सरदारनी बी एक एक दिदी भजनेवर भजन करू लागेच। हा। अब नवीन पिढी एकच केर छ। अरे प्रिय आवगो छ। सद्गुरुनाथ महाराज की जय।